दाल दर्द अंदर दा अंदर साडे बाहर करां तां घायल हो। हाल असाडा किवें ओ जाणन जो दुनिया ते मायल हो। बहर समंदर इश्के वाला हरदम रहंदा हायल हो। पहुँच हजूर आसान न बाहू असां नाम तेरे दे साइल हो। तर्जुमो, इश्क जो राज़ जेको मुंहिंजे अंदर जो दर्द आहे उनखे जेकॾहिं ज़ाहिर करियां त ज़ख़्मी थी पवां। जेके माण्हू दुनिया ॾे माइल आहिनि से असांजे इश्क वारे दर्द खे कीअं सम्झी सघंदा। इश्क इलाही जो अमीक समुंड मुंहिंजे दिलि ऐं जान में हरदम हायल रहे थो। ऐं बाहू बारगाहे एज़ दे ताला जे हुज़ूर पहुचणु आसान कमु न आहे। अलबत्ता ऐं बारी ताला, ऐं रब ताला, असीं तुंहिंजे नाले जा स्वाली आहियूं। सुभान अल्लाह।